जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो। त संगवारी हो, लइका मन के छुट्टी लग चुके हे और मैं आ गे हवों माँ के घर। तो संगवारी हो, देखो ये उंचो आके मोर काम चलते ही हे। तो चलो फिर, और ठंडी देखत हो ना, इतना लगत हवे कि मैं स्वेटर ला पहिन के हावों। और मैं आप मन ला दिखाने वाली हूँ कि जोत जंवारा यहाँ होय रहिस ना संगवारी हो, वीडियो में देखे भी हो आप मन, तो ओखर आ गे हे एल्बम। तो चलो दिखात हूँ मैं आप मन ला फोटो एकदम सुंदर से। तो चलो बैक कैमरा से दिखात हूँ। तो ये देखो, ये है फ्रंट हरे, है ना, ज्योति जंवारा स्थापना 15/10/2023 को होय रहिस हे। अउ ये माता विंध्यवासिनी दाई, अउ ये शीतला माता। और ओकर बाद फिर अंदर के दिखात हूँ संगवारी हो आप मन ला। तो यहाँ पे देखो, मतलब जंवारा ये पंचमी के दिन के हरे संगवारी हो, जब सब कोई घुसेल देत रहिस ना, तो अउ यहाँ पे ज्योति जंवारा स्थापना होय रहिस ना, तेन के कार्ड हरे, मतलब माँ घर के। तो यहाँ विनीत मतलब कि माँ के नाम लिखा हे, अउ एती भैया हे, ओकर बाद मोर बाद वाला मोर भाई हे, ओकर बाद फिर मोर नाम हे, फिर मोर छोटे वाली बहिनी के, फिर एक पारा और भाई, जितना भाई बहिनी हे ना, ते घर के जितना सदस्य तेखर नाम लिखा हे, और ये गृह परिवार के, है ना, स्वागत करत हे तेन लिखाए हवे। तो ओकर बाद देखो संगवारी हो, ये अंदर के माई कलसा मन ला, और यहाँ पे पंडा बने रहिस हे हमर यहाँ, मोर ले छोटे वाला भाई हे तेन ह पूजा पाठ करत हे तेखर। ये अंदर के सती चौरा, सती हरे और मतलब कि भगवान हरे, और ये बाहर के सती चौरा हरे। और यहाँ पे एमन दोनों झन ह अपन मतलब कि पापा के साथ शिवाय ह बैठे हवे पूजा करत। और ये पास देखो पूजा पाठ करत रहिस ना सती चौरा के, तो तेखर हरे संगवारी हो। और अंदर बाहर दोनों के डलाए हवे, है ना, जो पूजा पाठ करथे तेखर। और यहाँ पे हवन के दिन के हरे हर, इतना सुंदर दिखत हे फोटो हा, बहुत ही प्यारा, है ना। ये बड़े भैया भाभी मन बैठे, मतलब एमन दोनों झन देरानी जेठानी बैठे हवे। और एती मोर बड़ी माँ, ये मोर मामा के लड़की, अउ ये मामा यहाँ के बहू बड़े वाली भाभी, ये मोर छोटे भाई मनीष। और एती देखो कितना सुंदर दिखत हे भगवान, मतलब कि माता हा, जंवारा माता। और एकदम प्यारा लगत हे, है ना, तो ज़्यादा मजा ही। यहाँ पे अउ हवन होत हे ना, अउ महू बैठे हवो एकरे मन के साथ। अउ ए डहन देखो संगवारी हो, मतलब कि हमन सबो भाई बहिनी, भतीजी भतीजी सबो झन ह हावन, है ना। पूजा होत रहिस हे त तब के लास्ट में खिंचाए हन। ए तरफ फिर कलश ल डबल रखथे पंचमी के दिन, ओ हर हरे संगवारी हो। और ये महाराज जी यहाँ पे मौली धागा बांधत हवे। और ये तरफ देखो, हमर मामा ह प्रसाद देत रहिस हे, त हमन दोनों झन बहिनी ह ओकन आके प्रसाद लेत रहिन, त हमन ह फोटो खिंचवा ले रहिन। अउ ये पास ना सेवा आथे ना, वो दिन लास्ट दिन के सेवा हरे, तेकर ले पूजा करते हुए, मतलब घर के मन ह ओकर स्वागत करत, पूजा आरती करत ले जाथे। अउ ये सेवा मंडली वाला मन पूरा हरे, जो सेवा बजात रहिस हावे, है ना, देखो आप मन। अउ बहुत ही आनंद आत रहे संगवारी हो, मतलब जंवारा होय रहिस ना, तो ऐसे लगत रहे माता मन ह खुदे, मतलब कि विराजमान रहिथे ना। तो अब सोचो, भगवान वाला जिहाँ पूजा पाठ होथे, वहाँ तो बहुत ही आनंद आथे। अब यहाँ पे मैं बैठे हूँ और नायरा और पार्थ, मतलब कि हमन पंचमी के दिन चढ़ाए हन ना, तेखर हरे पंचमी के दिन इतना सुंदर से निकल चुके रहिस हे जंवारा माता ह। अउ एती शिवाय अउ ओकर मम्मी चढ़ात हे फल। और यहाँ पे मन तीनों कोई हे, है ना। शिवाय तो, और देखो यहाँ पे शिवाय ना पंडा बने रहिस हे पंचमी के दिन, ओकर धोती ला मिही हर बनाए रहे संगवारी हो, इतना मस्त दिखत रहा है वो नानचुन बुट्ठू ह। और एकन माँ, और देखो यहाँ सेवा कन भी कैसे बैठे हे छोटकू पंडा बन के, धोती पहिन के। अब ए पास ना जंवारा निकलत रहिस ना, तेन वाला हरे, तो सब झन रेडी हो गे रहिस हावे, है ना। और यहाँ पे शिवाय, और यहाँ ये मोर बहिनी यहाँ के हरे, ओकर हस्बैंड, और हमर यहाँ एकर पापा हा, मतलब कि वो दिन ओकर छुट्टी नहीं रहिस हे, ड्यूटी रहिस हे, त ओहर नहीं आ पाइस, और हमन फैमिली फोटो नहीं खिंचा पाएन संगवारी हो। और देखो शिवाय ला, हर जगह पंडा बन के कैसे बैठे हावे एकदम बट्टू बाबा हा। अभी पास जंवारा ला मतलब कि निकाल डले हावे, तो ओकर बाद पूजा उजा करके ओला जाथे ना। तो देखो यहाँ पे ये दे माई कलश, ओकर पीछे वाला, फिर ओकर पीछे, और यहाँ पे खप्पर ला पकड़े हावे। और देखो कितना सुंदर दिखत हे। ये लास्ट दिन के हरे। और ये पार देखो, हमन पूरा सबो भाई बहिनी मन घलक फोटो खिंचाए हावन, टेम के जब निकलत रहिस ना जंवारा ह ओखर। और यहाँ पे देखो, निकल के घर से पूजा पाठ करके, और ये मन हरे तीनों झन डांग पकड़े हे, ये भतीजा हरे बड़े भैया यहाँ के, और ये मन दोनों झन मोर भाई निक्की और प्रवीण। और फिर यहाँ पहुँच गेन बमलेश्वरी से विंध्यवासिनी। ये देखो विंध्यवासिनी मंदिर, बिलाई माता दाई, और ये वाला शीतला माता। और मैं ना संगवारी हो सब जगह ना श्रृंगार ला चढ़ात जात रहे हूँ, जहाँ पे भी मतलब जंवारा पहुँचे ना तो श्रृंगार चढ़ाऊँ। तो फिर विंध्यवासिनी भी पकड़ के, और वहाँ पे जितना भी मंदिर पड़ी छोटे छोटे, सब में मतलब कि जंवारा रख के और चावल दाल रख के आरती करके ही आगे बढ़े। तो वो काम मोर रहिस हे, तो मैं करत रहे हूँ। और देखो यहाँ पे शीतला माता में पूरा श्रृंगार चढ़ात रहे हूँ मैं हर, जब मन ह अंदर घुसने वाला रहिस हे ओखर से पहली। तो कितना मस्त दिखत हावे, है ना। ये तरफ देखो, शीतला के सरोवर के हरे है। तो विसर्जन होए के लिए जंवारा ला ले जावत हावे। और यहाँ पे शिवाय और ओकर मम्मी, और यहाँ पे ठंडा होगे माई कलसा ह। फिर सब कोई मन ह शीतला माता कना फोटो खिंचवात रहिस हे, और जोत ला ना वही माता का रखे रहिस हे, त ओला पकड़ के अब घर के लिए निकलत हावे। और शिवाय बाबू ला देखो, अब ये लास्ट फोटो संगवारी हो शीतला माता के, और जो जोत ला माता का रखे रहिस हे तेला पकड़ के ये वाला फोटो घर के लिए निकलत हावे तेखर। तो बस संगवारी हो, इतनी फोटो है और इतना सुंदर, मतलब कि बता नहीं सकन, बहुत ही आनंद आत रहिस हे। जोत जंवारा बोआए रहिस त एक शिवाय और ओकर मम्मी के मतलब एंडिंग में डाले ही, इतना बढ़िया लगत हे ना फोटो हर कि बहुत ही प्यारा, मतलब कि हर बार देखबे तो एकदम यादगार, है ना। वो इतना प्यारा लगत रहिस हे। माता ह इसने जस के काम करे के हर बार यहाँ मोर माँ यहाँ मौका दे संगवारी हो। दिखाया हो ना आप मन ला मैं हर जोत जंवारा होए रहिस हे, तेखर का बोलथे फोटो जो आ चुके हे तेन ला, और बहुत ही प्यारा फोटो हावे। अब लइका मन के छुट्टी लगे हे तो देखो ओमन तो खेलत हावे और मैं थोड़ा काम करत हूँ अपन ए तरफ। और मोर बहन हा जो है ना, जो एकर स्कूल के छुट्टी हो चुके हे, तो ओहर बनात हे खाना पीना। और मैं थोड़ा अपन, मैं जहाँ जाता हूँ संगवारी हो, काम चालू हो जाथे, है ना, मोर लिए कोई छुट्टी नहीं रहा। तो दिखाया ना आप मन ला जोत जंवारा के फोटो कैसे लगिस तेला कमेंट में बताहू। तो ये वाला वीडियो ला ना संगवारी हो, ई कना एंड करथन। मिलबो नया वाला ब्लॉग के साथ। वीडियो में इतना दूर तक आए हो तो लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू, और नया संगवारी मन सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा दू। तो मिलबो इसने नया वाला ब्लॉग में, तब तक के लिए बाय।